प्रणाम। हमारा नाम है विकास श्रीवास्तव और आप देखत ही गोरखपुरिया भोजपुरिया के बतकही के एक ठो नया एपिसोड। आज मूलतः कोनो बतकही तो नहीं होता, लेकिन जौन विषय पे आज हम लोग एक वीडियो बनावे के रखे के आपके सामने प्रयास करत हैं, वो हम लोगन के भोजपुरी भाषा के संस्कार गीत और लोकगीतन से जुड़ल बा। और संस्कार गीत लोकगीतन के इतना समृद्ध परंपरा भोजपुरी भाषा में हवे, जेके हम लोगन के जाने के चाही और आए वाला पीढ़ी के भी एके जनावे के चाही। यह आए वाला पीढ़ी के तैयार करे के एक बड़ा नेक और पुनीत कार्य आदरणीय अंतर्राष्ट्रीय गायक लोक गायक राकेश उपाध्याय जी करत हमें, जो उनकी उत्तर प्रदेश संस्कृति विभाग और गोरखपुर विश्वविद्यालय के सौजन्य से चलता एक वर्कशॉप चलता, जिसमें नए बच्चन के अपने पुराने पारंपरिक गीत, संस्कार गीत, लोकगीतन के शिक्षा दिहल जाता। और ऐसे एक चीज के जो बहुत बड़ा फायदा दिखा था कि आए वाला पीढ़ी के मध्य में भी ये संस्कार गीत लोकगीत के परंपरा एक बनल रहे। और एक बहुत बड़ा प्रयास राकेश उपाध्याय जी के माध्यम से होता। हम लोग भी एक दिन एमन सहभागिता कर ली, गोरखपुरिया भोजपुरिया परिवार के पूरा टीम गई रहे, सहभागिता कैलस उन बच्चन के। एक हम लोग भी प्रशंसा कैली, उनकी मोटिवेट करल गई कि ये भाषा के संस्कार गीत के जो समृद्ध इतिहास बा, ये आप लोगन के ही हाथ में बा, नई पीढ़ी के हाथ में बा कि एके आगे ले जाए, ताकि ये इतिहास खत्म ना हो पावे, मिट ना पावे। वही क्रम में आज हम लोग आपके सामने कुछ संस्कार गीतन के एक श्रृंखला, छोटा एक वीडियो हवे, श्रृंखला हवे, जो आप लोगन के समझ रखल चाहत है।
आमतौर पे एके दो भाग में बांटल जा सकेला। एक हिस्सा गीतन के जौन परंपरा पुराने जमाने से चलल आ रहल बा, इनकर रचना के कइले बा, ई तो कुछ बहुत कोनो विशेष हम लोगन के इतिहास एकर नहीं पता बा कि एकर रचना कैसे भइल। सैकड़न साल से ये गीत बनल बा, जैसे कजरी, सोहर, झूमर, ये सब परंपरा गीत रहे जौन ए श्रेणी में आवेला। और दूसर एक तो महेंद्र मिश्र जी के माने कुछ समय में प्रोफेशनल लोगन के द्वारा लोकगीत एक विधा के रूप में विकसित भइल और एक परंपरा शुरू भइल। भिखारी ठाकुर जी के विदेशिया से लेके वर्तमान समय के ढेर सारा गायक लोग गीत के लोकगीत के विधा में कहल जाला। तो यही विधा के आगे बढ़ावे के काम आज के नई पीढ़ी के हवे और वो नई पीढ़ी के सिखावल जनावल भी हम लोगन के कर्तव्य है। तो ये वीडियो के माध्यम से एक ठो हम लोगन के छोटा सा प्रयास बा।
अभी ना आप जो वीडियो देख ली हैं, ये एक तो छोटा सा प्रयास रहे आदरणीय राकेश उपाध्याय जी और ये जो बच्चन सीखत हमें उनके प्रोत्साहित करे खातिर। एकरे बाद हम लोगन के ये एक पूरा रिसर्च चलता है पर कि आगे आए वाला समय में हम लोग जो संस्कार गीत, रीति रिवाज, मौसमी गीत या जितने भी तरह के विधा बा लोक गीतन और परंपरा संस्कार गीतन के ओके सूचीबद्ध करके और एक ऑर्गेनाइज तरीके से एक वीडियो के माध्यम से आपके सामने रखल जाए, ताकि उस संस्कार गीतन के जो जानकारी है और खाली खाली गीत ही नहीं, ओकरे बारे में कुछ इतिहास भी रखल जाए कि कैसे वो परंपरा चलल आवता या वो परंपरा कब ओकर प्रयोग करल जाला। तो एक एक ए पर हम लोग काम करत हैं और आप हम लोगन के सहयोग करी और उस सहयोग मात्र इतना ही हवे कि आप हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी और जे भी आपके लगत होके कि भोजपुरी भाषा के माने वाला, जाने वाला, पहचाने वाला बा, ओकरे साथ हम लोगन के वीडियो साझा करी, ताकि हम लोगन की ये बात है वो थोड़ा दूर तक पहुँचे, दूर तक पहुँचे लोगन तक। और हम लोग ऐसे ही आगे भी आपके बढ़िया अपने भोजपुरी भाषा से जुड़ल अलग-अलग विधा, परंपरा, इतिहास से जुड़ल कुछ ना कुछ आपके सामने रखने के प्रयास करल जाता। तो एक आपन सहयोग दी। बहुत बहुत धन्यवाद। प्रणाम।